Presented by Adya Arnab Entertainment एक चारी बाटे हमरो करे के हो भेंट सखी देले बा हमरा के डेट बाटे हमरो करे के हो भेंट आइल बाटे नया साल पूछे ओकरा से हाल आइल बाटे नया साल पूछे ओकरा से हाल कके चलल जाई बुंदा सखी लेके आबा तोरे हीरो होंडा सखी नया साल में मिले हुए गुंडा सखी लेके आबा तोरे हीरो होंडा सखी नया साल में मिले हुए गुंडा सखी सीतामढ़ी जब से सखी रे दिल के भागल तब से हम भइल बानी पागल रातों में रोहिले ओकरे ले जागल दिल में आस बाटे सखी लागल जब से सखी रे दिल के भागल तब से हम भइल बानी पागल रातों में रोहिले ओकरे ले जागल दिल में आस बाटे सखी लागल उहे बाटे पराना हम ले ले बानी मन उहे बाटे पराना हम ले ले बानी मन भले बाटे मोछा मुंडा सखी लेके आबा तोरे हीरो होंडा सखी नया साल में मिले उहे गुंडा सखी लेके आबा तोरे हीरो होंडा सखी नया साल में मिले उहे गुंडा सखी सीतामढ़ी नाम है उनकर मुना मदहोशी इहे बात जाने हो पड़ोसी उता देले रहे पहले बेर दिल हो हमरे में तनका बाटे सखी दोषी नाम है उनकर मुना मदहोशी इहे बात जाने हो पड़ोसी उता देले रहे पहले बेर दिल हो हमरे में तनका बाटे सखी दोषी बाटे सानो जी पसंद करे हमारो मन बाटे सानो जी पसंद करे हमारो मन लेके आइल गुंडा सखी लेके आबा तोरे हीरो होंडा सखी नया साल में मिले उहे गुंडा सखी लेके आबा तोरे हीरो होंडा सखी नया साल में मिले उहे गुंडा सखी आद्या अर्नब रिकॉर्डिंग स्टूडियो एक चारी।